नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया देश में 5 राज्यन में विधानसभा चुनाव भइल, ओकर नतीजा भी आ गइल और नतीजा अइले के बाद सबसे ज़्यादा अगर कुछ चर्चा में रहल तो उ रहल ईवीएम। नतीजा अइले के बाद हार का ठिकरा और ईवीएम के ऊपर सारा जिम्मेदारी सौंप दिहल गइल कि ईवीएम के साथ खिलवाड़ हो रहल बा, बैलेट पेपर से चुनाव होके के चाही। अब एकर मांग भी उठे लागल। आपके बता दी यही क्रम में सपा मुखिया अखिलेश यादव द्वारा कहल गइल कि ईवीएम पर जनता के अब भरोसा नइखे रह गइल। यही कारण से अमेरिका के तर्ज पर बैलेट से वोट पड़े के चाहिए। आगामी लोकसभा चुनाव में भाजपा का मुकाबला करे खातिर सबके साथ लेते हुए आगे बढ़ब। साथ ही उनके द्वारा कहल गइल कि वर्ष 2022 के चुनाव में हम यादव और मुस्लिम के वोट कटले से संबंधित 18,000 शपथ पत्र चुनाव आयोग के भेजले रहनी, लेकिन एक भी अवसर पर आयोग द्वारा कोनो कार्रवाई ना कइल गइल। आपके बता दी कि सपा मुख्यालय पर आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए ये सारा बात कहल गई। एमे इंडिया गठबंधन से जुड़ल सवाल का जवाब देते हुए अखिलेश यादव द्वारा कहल गई कि पहला दिन से सपा का लक्ष्य भाजपा का मुकाबला कइल रहल बाटे। यही कारण से भाजपा के हरावे खातिर हम सबके लेके आगे बढ़ब और सबका सम्मान करत हुए आगे बढ़ब। अखिलेश द्वारा कहल गई कि कन्नौज में शनिवार के ही सर्वर डाउन कर दियल गई ताकि वोट न बन सके। एक बाद उनके द्वारा तृणमूल कांग्रेस की सांसद महुआ मोइत्रा की सदस्यता गइले के सवाल पे कहल गई कि कन्नौज के सांसद पुलिस के सरेआम गाली देना का उनका सदस्यता न जाए के चाहिए। कांग्रेस सांसद के यहाँ से 300 करोड़ रुपया की बरामदगी पर कहना कि कानपुर के इत्र व्यापारी के यहाँ से जौन रकम बरामद भइल रहे, आधा रकम वापस देके प्रकरण पर विराम लगा दिहल गईल। ये रकम भाजपा वाला का रहे। अब ये मामला में भी कुछ ऐसने हुई। वहीं उनके द्वारा चुटकी लेते हुए कहल गई कि तब कानपुर के इत्र व्यापारी के सपा से जुड़ल बतावल गई रहे, यही से ओकर आधा रकम हमें भी मिले के चाहिए, जैसे कि ये धन के अगला चुनाव में हम प्रयोग कर सकें। खैर जौना तरीका से अखिलेश यादव भी ईवीएम के ऊपर सवाल उठा रहल मानो, आप सबका ये प्रकार आए बटे। आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं।